अनन्या रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। हे महादानी हे त्रिपुरारी हाई राउर पुजारी। हे महादानी हे त्रिपुरारी हाई राउर पुजारी। अभिनंदन बाटे राउर हमारा जिला मोतिहारी। अभिनंदन बाटे राउर हमारा जिला मोतिहारी। जब चरनिया राउर पड़ल शहर में, नम लगल गूंजे हमारा जिला घरे घर में। जब चरनिया राउर पड़ल शहर में, नम लगल गूंजे हमारा जिला घरे घर में। धन हम भैनी रउआ जयनी करी जय जयकारी। अभिनंदन बाटे राउर हमारा जिला मोतिहारी। अभिनंदन बाटे राउर हमारा जिला मोतिहारी। के खुशी में सभे दीवाना। राम बाबू गावतावे रउए नम के गाना। के खुशी में सभे दीवाना। राम बाबू गावतावे रउए नम के गाना। हे बाबा रउआ तब से फूलल बंद के मारी। अभिनंदन बाटे राउर हमारा जिला मोतिहारी। अभिनंदन बाटे राउर हमारा जिला मोतिहारी।